उपासते ओम नमो भगवते वासुदेवाय ज्ञानयज्ञेन चाप्यन्ये यजन्तो माम् उपासते ओम नमो भगवते वासुदेवाय रुद्रोऽहमहमेवाजम् अहमग्निरहं ओम नमो भगवते वासुदेवाय अहमस्य जगतो माता धाता पितामहः ओम नमो भगवते वासुदेवाय प्रलयस्थानं निधानं बीजमव्ययम् ओम नमो भगवते वासुदेवाय माम्यहमहं वर्षं निगृह्णामृत्युयामि च ओम नमो भगवते वासुदेवाय पुण्यमासाद्य सुरेन्द्रलोकान् अस्सन्ति दिव्यान्ति विदेव भोगान् ओम नमो भगवते वासुदेवाय एकं भूत्वा स्वर्गलोकं विशालं शीघ्रे पुण्ये मध्यलोकं विशन्ति ओम नमो भगवते वासुदेवाय येषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम् ये कन्यदेवता भक्ता यन्ते श्रद्धयान्विताः ओम नमो भगवते वासुदेवाय माम विजानन्ति तत्ते राजस्य वन्दिते देव व्रता देवान् पितॄन् यान्ति पितृव्रताः ओम नमो भगवते वासुदेवाय बहुतं वस्नामि प्रेतात्मनः करोषि यदस्नासि यज्जुषि ददासि ओम नमो भगवते वासुदेवाय योगयुक्तात्मा विमुक्तो मामुपैष्यति ओहं सर्वभूतेषु न मे द्वेषोऽस्ति न प्रियः ओम नमो भगवते वासुदेवाय अमरेव समन्तव्या सम्यक् व्यवसितो हि सः विक्रम भवति धर्मात्मा शश्वशान्तिं निगच्छति ओम नमो भगवते वासुदेवाय वैश्या सदा शूद्राः देवी यान्ति परां गतिम्।